राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, अपनी बात सलई ब्राह्मण देवता और नाई जी री, गंगा जी रे मार्ग री बातों। तो आपने शुरुआत रे मो बतायो हो कि भाई वे गंगा जी क्यों रवाने होया, वाने कुण मेलिया और वे रवाने हुआ जणो आपस में कहूँ वादो करियो। बा भाग नंबर 1 में आपने सारी बात बताई है। और आज उणी सीरियल रो ओ भाग नंबर 39 है, यानी लास्ट भाग है। तो आपने एकर फेरूं वा बात सुणावों। ब्राह्मण देवता और नाई जी रवाने हुआ इण वास्ते कि उण नगरी रे मों भयंकर काल पड़्यो। और काल एक ही नी पड़्यो, दो ही नी पड़्या, तीन ही नी पड़्या, हात-हात काल पड़्या। अब राजा हेणा हमजणों ने कोई बात पूछी, अटी अटी कणी पूछ्यो, जणो कणी सलाह दीनी, महाराज, आपरे नगरी हूँ कोई गंगा जी जावो और आपरे नगरी हूँ, आपरे राजपाट हूँ कुछ हिस्सो गंगा जी रे घाट माते जा दान और पुण्य करो और पुण्य में देवो तो उणे धर्म हूँ आपरे नगरी में बरसात हो जावे। तो दोस्तों, वे राजा रे कहणे हूँ ब्राह्मण देवता रवाने होया, पर ब्राह्मण देवता अकेला हा और हाथ री जरूरत थी। तो हाथ री जरूरत थी जणो नाई जी बातों रा शौकीन हा, हुंकारा देवणे में भी शौकीन हा। तो ब्राह्मण देवता कह्यो कि हाथे मेलो तो मारे नाई जी ने मेल दो। पर नाई जी नट गया कि मैं ब्राह्मण देवता रे हाथे जाऊं कोनी, क्योंकि गंगा जी रो मार्ग पैदल पैदल जाणो पड़ी, भों घणी है और मैं हूँ जाईजी कोनी। तो ब्राह्मण देवता कह्यो, कई कियो थे हालो। जणो नाई जी एक बात करी कि मैं हाल जाऊं, पर जटे भी रात रुको, मैं कोई रहस्य पूछूं, मारे मन में कोई शंका वे तो समाधान आपने करनो पड़ी, आपने बात हुणावनी पड़ी। जद ब्राह्मण देवता कौल करियो नाई जी हूँ कि आप जो पूछो जकी बात मैं हुणाऊं, तो नाई जी भी आप बात कहवण में कोई होंको नहीं राख्यो। मने अगर संतुष्टिपूर्ण आप जवाब नहीं दियो तो मैं 20 मार्गों ही पासो आ सकूं। तो कई बार नाई जी 20 मार्गों पासा हम्बिया, लेकिन ब्राह्मण देवता एक अच्छी तरह हूँ बने बात रे जरिए पूरी पूरी शंका रो समाधान भी करियो, हर समस्या रो समाधान करियो। जणो ब्राह्मण देवता रे हाथे हाथे नाई जी गंगा जी गया, उठे दान और पुण्य करियो, और उण दान और पुण्य हूँ गांव रे मों नगरी में बरसात हकरी हुई, लोगों रे जमानो आयो, और उठे जको हरी बाड़ी होगी, कोई प्रकार की कमी नहीं रही। तो अठे जको तीर्थ तमाम कर पासा वे रवाने होया। और वे जिण समय रे मों पासा रवाने होया हा, तो नाई जी रे तो वो कौल पूरो ओड़ो हो, कोई सवाल पूछणो हो कोनी। फिर भी नाई जी बातों रा शौकीन हा और ब्राह्मण देवता रे आदत पड़ियोड़ी रोज बात कहवणे री। तो वे बातों मोड़ता मोड़ता आवता, हर रोज हर पड़ाव माते एक नई बात जरूर सुणावता। तो अब वे 18वें पड़ाव में बोरे सीधो गांव रे मोयने आवणो। ब्राह्मण देवता और नाई जी बहता बहता आपरे नगरी होमे रवाने हुआ है। और जो नगरी रे बाहरले कोठे आया हा, उण टेम रे मो एक खाई रे मो कोई आदमी खत्म होयोड़ो हो। और उण आदमी रे पाड़े जे जको एक धन री पोटकी पड़ी और थोड़ी दूर माते एक गधो ऊभो हो। अब ब्राह्मण देवता नाई जी बे बेवता बेवता जावे, उण आदमी ने संदिग्ध अवस्था रे मो मरियोड़ो पड़्यो देख्यो। नाई जी ब्राह्मण देवता ने कह्यो, महाराज, आज तो आप गांव रे मो जाता रहो और मैं कोई दृश्य मन ठा है, मैं कहीं देखूं हूं कोनी। ओ दृश्य देखोड़ो है, आप यूं करो, थोड़ी जी तावड़े तावड़े अठे फुंकारो खा लो। एन थे जको मने ओ आदमी अठे मरियोड़ो इण हालत में पड़्यो, कई रहस्य, आ बात हुणा दो, पछे आप सोम रा जाता रहो गांव रे मो। सोम रा गांव में जाओ जणो अपणो वदावणो करी, एन वदार पछे जको अपने मो नगरी में ले। बड़ो अच्छो मान सम्मान करी, अपने रेजा बसाई, अपने तिलक काढ़ी, बढ़िया अच्छो मान सम्मान करी। तो मने ठा है, फेर कदी टाइम मिली तो बातों तो करो, बातों तो हुणो, पर थे जको ओ आदमी यो अण अवस्था रे में मरियोड़ो क्यों पड़्यो, इणो कारण कई है, मने बात हुणा दो। एन तावड़ो तावड़ो अठे फुंकारो खा लो, पछो आपे हाल जाओ। तो ब्राह्मण देवता नाई जी रस्ते रे मों उठे तावड़े रे मों, सयो रे मों तावड़ो टालण रू बैठा है। तो ब्राह्मण देवता नाई जी ने बात हुणावे। तो दोस्तों, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर देजो। दोस्तों, इण चैनल माथे लारले 40 दिनों, 41 दिनों आपने, मतलब, रेगुलर आपने बात सुणावां और वे भी इण सीरियल री बात, और आप हर एक बात ने बड़े प्रेम रे हाथे सुणी, इण वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद, ढेर सारी शुभकामनाएं, बधाई। और आप यूं ही आपरो प्यार इण चैनल माथे देता रहिजो और हर रोज बूढ़ियो बडेरों री पुराने जमाने री बातों ने आप सुणता रहिजो और थोड़ी थोड़ी और भाई सैण तक भेज दीजो ताकि वे भी भाई सैण इण बातों ने सुण सके। तो ब्राह्मण देवता और नाई जी उण सोयां रे मांय बैठा है। हवे। और बैठो बैठो ब्राह्मण देवता बात छेड़ी। कह्यो नाई जी, आपे ठेठ गंगा जी जान पासा आया जेड़े मार्ग रे में सुख दुख घणा ही देख्या है। भगवान करी हमें आपणे सुख दुख देखणा पड़े कोनी, आपे सोमरा आपणे गांव रे में जाता रहो। जाता रहो। देखो, घणा दिनों बारे काम माथे गियोड़ो वे ने घरे आवे तो उणने बहुत बड़ी खुशी वे कि मैं घणा दिनों घरे जाऊं, और घरां ने बहुत बड़ी खुशी वे। अरे। देखो, उण मन रे मो, खुद रे मन रे मो खुशी होई नी, तो होमलों रे मो खुशी होई। अबे। और मिनख रो एक भाव वे है, जैसे कि कोई मिनख रे प्रति द्वेष री भावना पैदा हो जावे कि जको बदमाश आदमी है, उण आदमी मुंडे नी लागणो, नी बोलणो, उणे मन रे में अगर द्वेष री भावना होई, उण दूसरे हूँ वो मिलणे जाई नी, तो उणे मन रे में एड़ा एड़ा भाव होई। ए प्रकृति है, आ नेचर है, मतलब ऑटोमेटिक होमले मन रे मो भाव है जको उणे प्रतिद्वंदी तैयार हो जावे। अरे। वो एक प्रकृति रो नियम है। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, अठे है जको अपनी नगरी हूँ पाड़ले एक गांव है। इण गांव रे में एक आयाराम नाम रो कोई किसान रहतो। हवे। तो वो आयाराम नाम रो किसान हो, वो बहुत बड़ो गरीब हो। अने उण कने कोई धंधो पाणी कईं हो कोनी। हो तो होशियार चतुर आदमी हो, पर बहुत बड़ो गरीब हो, उण कने रुपया टका कोनी। अरे। तो बहुत बड़ो गरीब हो ने एक समय उणे मन रे में विचार आया कि मैं कठी बाहर जाऊं जको धंधो करना। अरे। अब एकलो मिनख वे नी जणो उणे विचार हमा ऊंधा ही आवे, तो हमा विचार भी आवे, ऊंधा विचार भी उणे आवे रा। पर दो जणा वे नी, तो दोनों रा आपस में विचार मिले तो बे अगर अच्छी बात करता वे तो बे अच्छे मार्ग जाता रहे, और दो जणा मिलनी अगर बुरी बात करी तो वो दोनों रे में मतलब बुरो प्रभाव जरूर पड़ी। अरे। नाई जी, उण गांव रे मो आयाराम नाम रो किसान हो, वो धंधे वास्ते रवानो हो। उण गांव रे मो एक गयाराम नाम रो सेठ भी हो। वो सेठ आप जाणो लोगों रे हाथे धोखा करे, दगा करे, ओसो सामान तोले। एन जको मिनख रे हाथे दगो करे नी, अरे। उणरो भलो कदे को वे नी। गरीबी आए बहुत बड़ी भूंडी होया करे। वो सेठ बर्बाद होयो। सेठ ही एक दिन धंधे रे वास्ते बाहर रवानो होयो। अरे। एन गांव बारे आयाराम ने गयाराम दोनों आपस में मिलिया, रामा सामा कीना। अबे। और गयाराम आयाराम ने कह्यो, भाई थे हिदर जाओ? जाऊं बारे धंधे रे वास्ते। गांव में कोई काम काज वस्यो कोनी, मैं करूं कईं काम काज? कोई धंधे रे वास्ते मैं बारे जाऊं। तो उण आपस में दोनों ही बात करी, भाई सेठ जी कह्यो मैं ही धंधे वास्ते जाऊं, किसान कह्यो मैं ही धंधे वास्ते जाऊं। अरे। तो आपे धंधो आपणे लगाई कोण? आपे कदी मिनखों रे आगे नौकरी तो करी कोनी। बारे धंधे जाऊं, हफ्ते तणी आपणे कोई धंधे लगाओ कोनी। गयाराम कह्यो, हमें उणे तो ठेठ ही धंधो एड़ो ही कीड़ो, मिनखों ने लूटणे रो। उण कह्यो, आपे जो ठगी रो धंधो शुरू करो, तो जल्दी आपे धनवान होन पासा आ जाओ। तो गयाराम आ बात करी, आयाराम में जो कोई बातों घणी बार हुणी जो उणी दिल रे माथे दिमाग में असर पड़्यो। एन मिनख ने कहे नी, जेड़ो करे संग ने एड़ो लागे रंग। और जेड़ो पीवे पानी ने एड़ी बोले वाणी। जेड़ो खावे अन्न एड़ो हो जावे मन, और जेड़ी राखे दृष्टि ने एड़ी दिखे सृष्टि। जेड़ा मिनख रा भाव वे, एड़ो ही होमलो है जको दिख्या करे। अरे। अब सेठ जी है जको एड़ी बातों करी, किसान रे हिये लाग गई, आयाराम रे। ए दोनों निकलिया बेवता बेवता। ब्राह्मण देवता नाई जी ने के, नाई जी, ए जको आगे कोई अठे गांव है, जको गांव में आया ने एक बुढ़िया रे घरे गया। अबे। बुढ़िया वाने पूछ्यो, आप कुण हो? कि मैं राजा रा सैनिक हूँ। दोनों? के हाँ सा। तो इण अवस्था रे में तो हिदर जाओ? इण भेष में राजा रा सैनिक रे तो वर्दी होनी चाहिए। के आ बात हासी है, पण मैं कोई चोरटो लुटेरो ने पकड़ने वास्ते आयोड़ा हूँ, इण वास्ते मारा वर्दी हादी है, सिविल ड्रेस। अरे। ठीक है, कोई बात नहीं। बुढ़िया वाने जको कह्यो तो पानी बीजो पियो। पानी कोनी, आज की रात ही बैठ रहे हो। तो भले ही रो, थोरा आपरो घर है, अपणे एड़ो कईं कोनी। अरे। बुढ़िया बोने जको रात राख्या, पाणी बीजो पायो और रोटी भी जिमाई। बे बुढ़िया रे घरे उठे रात रुक्या। अबे बुढ़िया रे घरे रात रुक्या, अड़ने जको कईं कीनो। अरे। अब बुढ़िया रे घरे रात रुक्या, उणे जको सेठ बहुत बड़ो धूर्त आदमी हो। अबे। के जीमणो तो बुढ़िया रे घरे, पर फोकट में नी जीमणो, पर रुपयो ही देणो कोनी। रुपयो ही नी देणो, फोकट में नी जीमणो, जीमणो ही बुढ़िया रे घरे। अबे। अब कईं कीनो, बैठे बैठे बुढ़िया ने कह्यो, बुढ़िया, भाटे रा सावळ खाधोड़ा है? के भाटे रा सावळ मारे को खाधोड़ा। अरे तो थे कईं खाधो? भाटे रा सावळ बणाओ जणो इतना टेस्टी बणे, बहुत बड़ो आनंद आवे, जीवण में बहुत बड़ा स्वादिष्ट लागे। अरे। बुढ़िया के, गैली बात करो, सावळ एक अनाज है, अन इने जो कितो विधि उगाणो पड़े, अन कितो विधि लेणो पड़े, उण बाद रे मो अनाज खावे जेड़ो वे, अन थे बात करो भाटे रा सावळ, भाटे रा सावळ कोई काम रा है? अन भाटे रा सावळ कोई खावण लायक है? अरे। अरे तो थे मैं बणा दूं ना तो हाथ। उणे जको भाटो बावणो हरू कीनो, हौळे हौळे टुकड़ा कर कर भाटे रा सावळ बणाया। अरे। भाटे रा सावळ परा बणान आपरे जको राख दिया। अन बुढ़िया ने कह्यो, बुढ़िया, ए सावळ थोड़ा पड़े, थोड़ा सावळ भळ लावो तो अपणे हेंगों रे घणी हुई, एक कम ही है, एक जणे चाहिए है। कम है, बणे बहुत बड़ा स्वादिष्ट है, थोड़ा सावळ थे लाओ, थोड़ी दाल लाओ, जको मो नोक मिक्स करन बणा दो। अरे। बुढ़िया गी जको आपरे घर में सावळ लेन आई, जेड़े उण भाटे वाला सावळ तो बारे फेंक दिया। अरे। और बुढ़िया कनूं बे सावळ ले उण मो नोक्या, बुढ़िया के बे भाटे वाला सावळ? के बे मो नोक दिया भेळा, मो नोक दिया भेळा खाओ। बुढ़िया लाया जका सावळ मो नोक दिया। अब के दाल, के दाल ही है, पाड़े दाल बीजी बणाई, बढ़िया है जको टेस्टी बणा, थाली में उछाळ्या। बुढ़िया ने जिमाया, आप गयाराम आयाराम दो ही जिम्या। अबे। बुढ़िया ने कह्यो, के टेस्टी बण्या? के शानदार बण्या। अब देखो, रोज बुढ़िया खुद बणावती, एक दिन बीजे रे बणावड़ो जीमे जणो टेस्ट लागे ही है। अबे। के बण्या तो टेस्टी है, तो ये भाटे रा सावळ इतना बढ़िया वे। कहूँ बात करो, बात हाची करो। अब देखो, सावळ किणा? बुढ़िया रा। दाल किणी? बुढ़िया री। लूण, मिर्च, हल्दी, धोणा, तेल सब हेंग उणा। बणाया कण? हेठ। अन होबा करे हेठ री बुढ़िया के भाई भाटे रा सावळ बढ़िया वे, हम भाटे रा कोई सावळ बणे? अबे। पण बे बहुत बड़ो धूर्त आदमी हो। बुढ़िया ने ठगन आप रोटी बीजी जीमन रात भर हू गया। अबे। अब उण हेठ कह्यो उण आयाराम ने, आयाराम, अब देख बुढ़िया रे हाथे मैं केड़ो व्यवहार कीनो, बढ़िया मिठिया सूं आप बात करी, अन थाने होरा जिमा दिया, हमें दन ऊगे, थे जाओ केड़ा चालाक हो। अरे। कमावण आया, थे ही कमान आओ, तो बिल्कुल मैं ही जाऊं। अन वो आयाराम है जको सुबह दन उगते ही वो निकल गयो। अरे। अब वो सुबह दन उगते ही निकलियो ने गांव रे मो वो फिरे। वे। आइडियो लगावे कठे है जको रुपया पाने पड़ जावे, तो पछे जको आपे न्याल हो जाऊं। अब वो यूं करतो करतो फिरतो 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 जको आगे जको जावे है। अन बेवतो बेवतो एक गांव रे मो वो गयो। अब आयाराम फिरता फिरता उण गांव रे मोयने गया। अरे। अब एक गांव रे मो गया, जणो गांव रे सोवटे एक बरगद रो झाड़को। अबे। उण झाड़के रे नीचे 20-25 आदमी भेळा होड़ा बैठा। हाँ। अब उण गांव रे मो कहूँ एक जमींदार, यानी बे बोने के वांको जमींदार। अरे। वे इतना बड़ा आदमी जो गांव रो मिनख कोई होमे जान रोमा सोमाई करनी हिम्मत को राखे। अबे। नजर नीची झुकान खड़ा रहे। इतना बड़ा आदमी। अब कोई भी कदई है जको जमींदार ने पाणी बीजो पायोड़ो वे या कदई और पगों माथों बूढ़ आवे तो बे बात करे कि मैं जको जमींदार ने मैं थोड़ी बहुत हाथे पूगां। हाँ। अपने आप ने बहुत बड़ा यूं मोटा समझे। आज भी देखो अपने गांव रे में कोई नेताजी आवे, नेताजी आवे जणो कई मोबाइल लेवड़ा नी हो, हमें तो हमें राख मोबाइल में फोटो खोसे। हाँ। कई नेताजी री सूंटियों भरे गुदगुदी करे, मारो हमें देखो ने हंसो, बस मैं फोटो खोसूं। हाँ। कई कपड़ा तोड़े, कई हाथ खोसे। अब नेताजी रे तो नेताजी एक रिया, फोटो खोसण वाला घणा। घणा रिया। किने किने हमें जोवे, किने ही तो मैं जको गुद्दी लारे करनी फोटो खोंचा दे, फोटो तो खोंचाणो पड़े। हाँ। मिनख दाव जो कोई फोटो खोसे, पछे बैंक स्टेटस ने कई स्टोरी माथे लगावे कि आज मैं नेताजी रे हाथे आ। हाँ। नेताजी ने ठा ई कोनी को आदमी कुण है। हाँ। मतलब बड़ो आदमी वे जणो हरेक ही उणे हाथे फोटो खोसावणी कोशिश करे। जो जमींदार है जको बे वांका जमींदार है बहुत बड़ा आदमी, वो रे हाथे कोई मिलन बन पानी पा देती अपने आप ने बहुत बड़ो समझता। हाँ। बे यूं गांव रा कई बात करे, जेड़े उठे जको बिसरे मों आयाराम जान माथो दियो। हाँ। अब आयाराम जान माथो देन कह्यो, रे कई बात करो थे, एड़ा केड़ा जमींदार है के थे नाम लेवो न गवार रा तेल पड़े अठे। हाँ। हाँ, पासल को फौरन हपीड़ लागी मोरर मों। के थारो सब भरम है। मैं साऊं तो हमें जमींदार रे घरे जान बे आप उठन मने पाणी पाई। हाँ। मारे जोड़े बेई, अन मने वे रोटी जिमाई। भोजन जिमाई। अब है जको बे है गांव रा मिनख कह्यो, आ तो बात हो ही नी सके। के शर्त राख दो, कई न कई शर्त राखो, मैं हार गयो तो थे मने कऊं देवो, थे हार गया तो मारे कने कऊं लेवो, बोलो। हाँ। तो उण गांव रे मों, उण सभा रे मों एक आदमी उठ ने कहे, देखो, आ शर्त राखो। और बा रोटी जीमो जमींदार घरे, मारे देखते देखते हमें जीमणी पड़ी। अरे हमें, हमें। अरे। खाली बे जमींदार ऑर्डर दे, इन घरूं रोटी बणे जितनी टाइम लागी। थे तो बीजो होच ही मत करो। अके हाथों हाथ हमें रोटी जीमना हूँ, बाकी बीजी बात तो थे हमें सब छोड़ दो। हाँ। अब आ बात करी, उठूं है जको शर्त कऊं राखी। उण गांव रे मिनख कह्यो, थे अगर शर्त जीत गया, रोटी जीम ली, हाँ। तो 500 रुपया थाने रोकड़ा दे देऊं। कह्यो, अगर मैं शर्त जीती जणो थे मने 500 रुपया दे देवो। एन वे गांव रा मिनख कह्यो, मैं शर्त जीता तो थाने जको मारे दगेड़े हाळी रहणो पड़ी 6 महीना। मैं बळाऊं जको थाने काम करणो पड़ी। के आपणे आ मंजूर। नी तो 500 रोकड़ा लेऊं, थे तो रे दो जणा मारे भेळा हालणा तो हाल जाओ। हाँ। अब दो तीन जणा बे उठूं भेळा भेळा रवाना होया। अब वे दो तीन जणा भेळा भेळा रवाना होया, बेवता बेवता सीधा जमींदार रे घरे गया। जमींदार रे घरे जान जमींदार ने जको प्रणाम किया, राम राम सा। जमींदार के आओ, कुछ जमीन ही जकी जमीन आपने देवणी। हाँ। गांव बारले पाए 100 बीघा जमीन है, मारे बूढ़ियो रे पड़ी ही। अब मैं हूँ तो वा खड़ीजे है कोनी, अठे पूछ्यो के मारे गांव में जमींदार है, मारे कने जमीन घणी है, बे राख ले। हाँ। तो आप रो हुणियो कई बा होळली जमीन है जको मैं आपरे नाम करनी चाहूँ, करना है। जमींदार कहे तो आओ बैठो सा, बैठो सा, बिराजो। और जमींदार हूँ मैं तो जमीन खरीद लेऊँ कई कोनी। हाँ। तो गाँव की मारे पाड़ दे। अच्छा यूं है, नाम? के मारो नाम आयाराम है। ठीक है बैठो। अबे जको बे जमींदार उठ्या जको पाणी बीजो पायो, बारे ऊबा तीन चार जणा देखे। अब उण आदमी कई कह्यो, कई नी कह्यो, बात रो बहुत हुणियो नी। हाँ। पाणी पावते देखे सेठी ऊबे। के वा कई बात है, वो आदमी कई मोटो है, हैं? अपणे बस माथो दियो, गरीब है जो लागे वो, गरीब कपड़ा पहरोड़ा, फाटा टूटा न, इयां लागे वो न तो जमींदार आप पाणी पावे। हाँ। बैठा पाणी बीजो पायो के पाणी तो पिए कहूँ तो तंग आयोड़ो, आज झारा पाणी किया कोनी, है जो ही रवाना हो गयो घरों। अरे तो होच मत करो, हमारी रोटी बनाओ। ऑर्डर दियो, रोटी तैयार कर दीजो फटाक। हाँ। कई असार न, कई मेथी री सब्जी न, कई दाल न, कढ़ी न, कई है जको कुमटी रो हाग न, राबोड़ी रो हाग न, कई जको हंगरी रो हाग न, कई कैरी रो हाग न, हाँ। देसी देसी सब्जियों बणा, हात आठ बर्तन में सब्जियां राखी है, दही नेरो, कुटियोड़ी राब नेड़ी, थूली है जको भळे नेरी, सास नेरी। अरे। एन पाड़े जको गरम पाणी नींबू जलजीरा वालो वो नेरो। अन बढ़िया अच्छो भोजन ला टेबल माथे राख्यो। हाँ। लो सा जीमो। के नहीं, नहीं, एकलो मैं नहीं जीमूं, थे ही भेळा जीमो, एकलो थोड़ी जीमूं। जमींदार कहे, मारे तो रोटी जीमोड़ी है, नहीं, थोड़ी जीमणी पड़ी। अबे जमींदार आयाराम दोई भेळा बेन रोटी जीमे। हाँ। बारे ऊबा जका मिनख मन में विचार देखे रे, थारा भला वे थारा, ओ केड़ो मिनख है। रे। एन आपे तो जको ने जान रामास्वामी कदी को किया नी, ओ आदमी सीधो जाने जको हाथों ऑर्डर दे दी रोटी वालो। हैं? अबे रोटी बीजी जीम जोड़ रिया, सळू बीजो कीनो। कहे तो पछे जमीन रे कागज लियाऊं? तो कागज लेने आयो कोनी, लेन तो आयो कोनी, मैं तो पूछूं भाई, थे राखो कि नी राखो यो? तो थे हमें हो भरियो, मैं जमीन रे कागज लेन आऊं, बीजो को हाथ जो थारे नाम करा दूं। अरे। तो वो लियाओ कठे घरे है, वो तो हमार जाऊं, मैं शाम तक आऊं बस। आयाराम निकलिया बारे, बारे निकलिया न बे जको विचार देखे न आयाराम ने कह रे, बापजी, वो कई कीनो है? हाँ। रुपया तो 500 हारिया जका तो मैं तो देऊं, पण थोरे ने उण जमींदार बीच में कॉन्टैक्ट कहूं? अरे। के कॉन्टैक्ट बस छोड़ो, थे ही जाणो कोनी, बाकी तो मने हैंग जाणे। आयाराम सीधा उण गांव रे सोट बरगद रे झाड़ के हेठे गया, रुपया 500 हो, 20-25-30 मिनख बैठा बारे बीच में दिया 500 रुपया के जीत गया। अब 500 रुपया उण समय मोटा, महीना 2 महीना री कमाई। अरे। 500 रुपया है जो आयाराम दे दिया। आयाराम तो 500 रुपया ले परा 9 2 11। है नी? उठूं भाग गया, गया परा। अब गया सीधा उण बुढ़िया रे घरे उठे, गयाराम तो बैठा या, गयाराम के लो है 500 रुपया। थे राते खाली रोटी फ्री में जिमाई, मैं 500 रुपया लेन आयो हूँ, कई जमींदार उठूं। अरे। पण हमें अठूं निकलो जकी बात करो, नहीं हमारे ठा पड़ गयो तो पकड़ी जाओ। दिया तो, गयो तो जमींदार उठे, रोटी बीजी खादी है, देवणियो दिया शर्तों माथे, पण पकड़ी जाओ हमें। मैं तो कटी झूठ ठोक्यो। अब गयाराम, दयाराम बे उठूं आयाराम दो जगह रवाना होया। अबे। अब बेवता, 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 ज्यों है जको सुनसान जंगल रे मों आया। बीस रे मों कोई सोर आया दो। हाँ। सोर आया बे गांव रे मों सोरी करे, गांव बारले पे झाड़ कर गुड रे मों बे धन संपत्ति भारे। ए आयाराम, गयाराम दो ये जो उभा रिया, कहे रे हमें कोई आवे न आपणे मार न आपणो को धन ले रो। धन कहूँ रुपया 500 है। एन आपे आधो आध करो आपणे ले ले। तो बे सुपन उभा रिया जेड़े सोर आया जको घोड़ो लेन आया तो रुकिया, रुक परान वो अब धन बीजो ले परो, उण झाड़ कर गुंड रे मों दो सरू भारिया। हाँ। भार परा बे उठूं गया परा। ए जको आयाराम गयाराम दो ही सेठ ने वो किसान गया जको धन बाहर काढ़ दो ही सरू। के धन तो ठीक है, आपणे दोनों आधो आध कर दो। हाँ। अब वा धन संपत्ति है जकी दोनों आधो आध कर ली। अब वा धन संपत्ति दोनों आधो आध करी, आधो आध कर, बीच में एक गधो ऊभो जो गधो लियो। अरे। अन गधे रे माथे सड़िया दोई, सड़ परान उठूं रवाना हो गया। अब ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, थारे सवाल रो जवाब हमें नेड़ो आयो रो। थाने सवाल रो जवाब मिलणे रो जे। ए गधो लेन रवाना होया, बेवतो बेवतो गयाराम सेठ हो नी, अबे। जिणने मन रे मों खोट वापरियो। खोट केड़ो वापरियो कि मैं जको आयाराम ने मार दूं तो धन संपत्ति है मारे रे जावे। अरे। दगा किसी का कर नहीं कर, देख लो मेरे भाई। जो है जको दगा करी जको कने हगो नहीं है, उणमें एड़ी एड़ी बीतणी है। अबे। अब आयाराम होळे होळे जको नीसा उतरिया है, एन पाणी पेशाब कर पासा आवण ढूका, अणे जको गयाराम कहूँ किनो मौको परो देख अन मोरों में जको खंजर मार दियो। अबे जको मोरों में जको वो खंजर मारियो है, हाँ। एन खंजर मारते ही आप जाणो वो तो है जको आयाराम तो किसान तो खत्म हो गयो। अबे जको किसान तो खत्म हो गयो, अन किसान खत्म होणे रे बाद रे मों अबे जको वो धणी बण्यो। धणी बण्यो क्यों, गधो उणने हाथ आयो और दो ही सरू ने रुपया ने हैंग बस हैंग उण सेठ रा हो गया। अरे। अब गयाराम वो है जको उठूं निकलियो है, अन बेवतो, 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 बेवतो है जको आगे जावे है। एन आगे जावे, अड़ने जको जोरदार आंधी झंकेरो आयो। अबे। आंधी झंकेरो आयो। आंधी इतो है जको जोरदार गोट को आयो जको गधो ही उड़ियो, अन वो ही कड़ने उड़ियो, अन कोई पतो ही नहीं लागो। एन बे जको सब हम तम उड़ण ढूका है। अड़ने जको बे उड़ण ढूका, अड़ने जको गधियो तो कोटा कटी नी सेटी गयो परो, ओ है जको भाई सेठ जको गहरी खाई जको मों पड़ गयो। एन पड़तो यो खत्म हो गयो। अब न तो धन है जको इणने हाथ आयो, नी उणने आवण दियो हाथ। क्योंकि धन तो दोनों री आधो आधो, पण सेठ है जको थेट हुई धुरत हो, एन इणे मों लकणी फोरा, अन फोरा लकणे रे जको फोरो ज काम कियो। एन आखिर में जको इणो ओ नतीजो निकलियो। देखो नाई जी, जको थी मिनख ने खाई में पड़्यो देख्यो, जके रो ओ रहस्य है। जणो ब्राह्मण देवता नाई जी कह्यो, वास्तव में ब्राह्मण देवता आप तो बात है जको बढ़िया सही सलामत हुणाई। मने ठा हो सोम रा थाने जको बात हुणावणो मौको मिले कि नी मिले, पछे जको काया ओढ़ावां ना, मैं घरे जान घणा दिन रा काया ओढ़ावां, घरे जान आराम करो, हुओ। हाँ। अब है जको बे अंडे रो पोरो रवाना यान दे है जको आपरे नगरी रे। नगरी में गया कोई व्यक्ति ने हमासार दियो जान, राजा ने को जको ब्राह्मण देवता नाई जी आया रा। ब्राह्मण देवता नाई जी रो हमासार लेन राजा कने कोई आदमी गयो। राजा हुण्या जणो बहुत बड़ा राजी हुआ, खुश हुआ। एन कई ब्राह्मणों ने बुलाया, कई रेजा बसाया, लाड कोडूं, रड़ी रेट हुआ जको ब्राह्मण देवता नाई जी ने वदान पछे जको दरबार में लिया। अरे। एन बने जको कई दिन बे बारे रिया, 40 दिन बारे रिया। बने मार्ग रा हमासार पूछ्या, नाई जी कह्यो, भाई, ब्राह्मण देवता जैड़ो ज्ञानी मिनख मैं नहीं देख्यो। अरे। इतनी बढ़िया बढ़िया, इतनी टेम टेम अच्छी अच्छी बातों हुणाई है। अरे। हर शंका रो मारो समाधान करियो। एन मने तो भले ब्राह्मण देवता कहे नी के गंगा जी हालणो तो मैं भले हालण ने तैयार हूँ, क्योंकि मने तो ज्ञान री बातों मिले, एन ज्ञान री बातों हुणने मिले, मारे भले कहूँ सही जे। मैं तो न्याल हो गयो अन होरो खड़ी गयो। तो ब्राह्मण देवता नाई जी ने वदान है जको मोय लिया, एन बे जको आराम करे, एन ब्राह्मण देवता ने नाई जी ने बहुत ही अच्छी है जको राजा है जको दक्षिणा दीनी। अरे। बे आप आपरे घरे गया, हमासर पूछ्या, ए खाया पिया राज किया। तो दोस्तों, ये सब बातों अब पूरी होगी और काले आपने बहुत ही अच्छी तरह री और भळे अलग तरह री कोई बात सुणावां और निरंतर आप प्रतिदिन बातों हुणता रहिजो। और आपने केड़ी कोई लागी, इण बारे में आपरी राय, सुझाव, प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में जान जरूर दे दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।